नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। संभल से सपा सांसद डॉक्टर शफीकुर रहमान बर्क क हालत बिगड़ले पर उनके मुरादाबाद के निजी अस्पताल में भर्ती करावल गईल। कुछ दिन चलल इलाज के बाद बर्क के परिवार वाला लोग दिल्ली लेके रवाना हो गईल। डॉक्टरन द्वारा बर्क के किडनी में इन्फेक्शन बतावल गईल बाटे। वहीं दूसरी ओर सपा प्रमुख अखिलेश यादव शफीकुर रहमान बर्क के एक बार फिर से संभल से लोकसभा चुनाव लड़वले की तैयारी में बाना। अखिलेश यादव द्वारा 3 दिन पहले ही संभल से बर्क के नाम का ऐलान भी कर चुकल बाना। संभल से सपा सांसद 94 वर्षीय डॉक्टर शफीकुर रहमान बर्क 3 दिन पहले हालत बिगड़ गई रहे। उनके पौत्र जिया उर रहमान बर्क मुरादाबाद के निजी अस्पताल लेके पहुंचना, जहां उनके भर्ती करावल गई। 3 दिन से सांसद का मुरादाबाद के निजी कार्यक्रम में इलाज चलल। सांसद के विधायक पौत्र जिया उर रहमान बर्क द्वारा बतावल गईल कि सपा सांसद के टाइफाइड भइल रहे। हालांकि डॉक्टरन द्वारा उनके पहले ही किडनी में इन्फेक्शन बतावल गईल और बर्क के हालत में सुधार न हो देख परिवार वाला लोग उनके दिल्ली लेके रवाना हो गईल। खैर, जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।